अरे बने चिपका ना, नहीं तो हवा म उखड़ जही। अरे दे चिपक गे, चल अब ओती अउ चिपकाना हे। चल। अरे दादा रे। तुमन दुर्गेश के घर वाला हो का? घर वाले पूरा दोस्त यार, भाई हरा हमार ओहा। हाँ तो बतावा, दुर्गेश कब ले लापता हे अउ कइसे गायब होइस? अरे सर, 2-3 दिन होगे घर ले निकले ओला, तब ले वापस ही नहीं आइस ओहा। अरे घर में कखरो संग लड़ई झगड़ा हो रहिस का? सर, हमन जतना जानथन ना, ओ हिसाब से ओकर कखरो संग झगड़ा नहीं रहिस हे। वो तो एकदम सिधवा लइका हे सर, अपन रस्ता आवय, अपन रस्ता जावय। ए हिसाब से तो तीन कारण हो सकत हे, या तो घर से खुद भगे हे, या कोनो किडनैप कर ले हे, या तो फिर लड़की चक्कर में भगे। अरे नहीं सर, वइसे होइच नहीं सकय। शुरू के दोनों बात सही हो सकत हे, पर ये आखिरी वाले बात सही होबे नहीं करे, टूरी चक्कर वाले ह। काबर कि ओला कोनो टूरी भाव देबे नहीं करे, ये बात ला हमन मानबे नहीं करन। त अइसे, ये मामला तो मोला लड़की चक्कर के भी नहीं लगत हे, न तो घर में लड़ई झगड़ा होय कि बोला तो, ये मामला तो मोला किडनैपिंग के लगत। त सर, अब आगे का करे लगही? देखव, खोजबीन तो चलतेच हवय, लेकिन तुमन ला जल्दी खोजना हे, तो 10,000 रुपया तुमन ला मोला दे लगही, फिर आदमी जल्दी मिल जाय। 10,000 रुपया? हाँ, तो सोच लव, अब आगे तुमन ला का करना हे। पुलिस वाले कहात रहिस कका, दुर्गेश तो मिल जही, पर 20,000 रुपया लगही। 20,000 रुपया रे? हाँ काका, इसने कहात रहिस पुलिस वाले हा। अरे दादा, 20,000 रुपया? जा बोल देबे पुलिस वाले ला, दुर्गेश मोर टूरा नो हे कि। अरे काका, कइसे बात करथस, एकदम भिखारी जइसे गा। अपन हीरा सन बेटा ला इसने छोड़ देबे? त का करों सोनू, पैसा जरूरी हे, बेटा त आत जात रहिथे। बेटा त आत जात रहिथे, पर बाप तो नहीं आय ना। भैया, तुमन कोन ला खोजत हव? अरे नोनी, ये दे कका के टूरा गंवा गे हे। ए दे, दे टूरा हे, ए दे। इही ल खोजत हन हमन। मैं तो एला ओ मेर देखे हंव। कोन मेर देखे नोनी, मोर हीरा बेटा ल वो? ओ मेर देखे हंव। अरे बेरा मत कर गा, चला जल्दी। रुको, रुको, इही में। अरे जल्दी कन खोजो, कोन मेर हे त। कइसे नोनी, इहाँ त कोनो नहीं दिखत हे। ए दे हवय। तै कइसे मजाक करथस ओ नोनी? मोर मयारू बेटा, I love you। रुको जरा, सबर करो। कका, पुलिस वाले त अपन काम ला करते हवय, पर पइसा लेके अपन काम ला करही कि नहीं करही, तेकर कोई भरोसा नहीं हे। पर तै चिंता झन कर गा, हमन तो हवन, हमन खोजबो तोर टूरा ला। पुलिस के बिना मोर टूरा ल खोज डरहू रे? काबर नहीं खोज देबो गा? इही दिन बर अतका पढ़े लिखे हन हम ह। कतका पढ़े हस? छठी कक्षा। बस छठी बस पढ़े हस रे? हाँ, त कम झन समझबे। तो भैया पुलिस वाले छोड़ा, तुम दोनों झन खोजव। कका, पहिली तै सच सच बता, ओ दिन तुम्हर बीच में होए का रहिस हे? देखो, सुन तो, मोर सब्बो संगवारी मन बाहर जात घूमे बर, 500 रुपया देते त महूं चल देते। 500 रुपया? पैसा का पेड़ में फरथे तो 500 रुपया तो। अरे, 500 रुपया बस तो मांगत हंव गा, 1000 रुपया थोड़ी मांगत हंव। 1 रुपया नहीं मिला। दारू पिए बर हे तोर मेर पैसा, अउ मोला दे बर नहीं हे। ले चल, ठीक हे गा, मत दे पैसा। अरे, नहीं दो रे पैसा, जेन करना हे कर ले। ले चल, ठीक हे, अब देखबे ते मैं जेन करहूं तेला, बाद में मत कहिबे नहीं बताइस कहिके। अरे जा ना रे। अरे, ये मोर टूरा के मोबाइल हे, एला बेच के मैं दारू पीहूं। बस अतके बस बात होइस हमर दोनों झन के बीच म, ओकर बाद वो घरे भी नहीं आइस। अइसने बैठे रहिबो ना त दुर्गेश नहीं मिलय। ओला खोजे बर चाहिए सबूत, अउ सबूत मिलही दुर्गेश के कुरिया म। कका, दुर्गेश अपन फोन ला धर के गे हे या छोड़ के गे हे? अरे का पता रे, फोन लगाथंव, फोन ह बंद बतात हे। हो सकत फोन ला घर म छोड़ के गे होही, तभे फोन ह बंद बतात हे। खोजो भैया मोबाइल ला घर म, हो सकत कोनो न कोनो में लुकाए होही। लेकिन एक सेकंड। सोनू, ए काका, देख तो काखर फोन हे गा। अरे ओखरे मोबाइल त आय रे। अब मिल गे सबूत। काका, आवा इती बर तुमन ह। ए दे, फोन चालू हो गे। हाँ, फोन कोन ला लगा हे तेला देख। ये नंबर दिखत हे रवि कौशिक करके। अरे, वही तो ओखर संगवारी हे। संगवारी हे? हाँ। अब इही बताही का बात करे हे तेला। अरे उही ताय रवि। उही हरे गा? हव। उमन तो भगत गा। अरे देखत कहाँ, चल ना। अबे भगत कहाँ हस बे? अरे मोहू ल तो ले गा यार। सही सही बताबे, भगत काबर रहे हस? तोर पाँव परत हँव भाई, मोर काही गलती नो, मैं काही नहीं करे। अरे, एकरे गलती, इही किडनैप करे हे, तेकर सेती भगत रहिसे। मैं कोनो किडनैप उडनैप नहीं करे भाई, मैं कुछु ला नहीं जानव यार। तैं भगत काबर रहे? तुमन अतका झन ला देखे मैं आवत, त मैं डर्रा गे हँव। अरे, सब ला छोड़ दे, हाँ। दुर्गेश ला फोन काबर करे रहे, तेला बता। अरे, पहिली मैं ओला फोन नहीं करे, पहिली मोला फोन करिस हे, ओकर बाद हाल चाल पूछिस हे, 500 रुपया भेजवाइस हे। फेर का होइस हे? फेर काही नहीं होइस भाई, 500 रुपया भेजवाइस हे, ओकर बाद फोन ला रख दिस हे। ओ दिन के बाद ओकर सन मिले हस तहाँ? भाई, ओला पैसा दे हँव तेन दिन ला मैं देखेच नहीं हँव यार। ओकर दोस्त ह घलो नहीं जानय, गय त गय कहाँ वहाँ। अब 500 रुपया को करिस त करिस का? दूसरा फोन कोन ला लगा हे तेला देख। फोन कहाँ हे गा? वो घर में छोड़ के आ गे हँव। चला घर तक। अरे देख ना, दूसरइया फोन कोन ला लगा हे। अरे देखत त हँव, एदे, एदे कोन रोशनी नाम के टूरी लगा हे फोन। ये कोन हरे रोशनी गा? रोशनी? वो तो हमर दूर के रिश्तेदार हरय, दुर्गेश के बहिनी लगय। बहिनी? चाहे ममा के बेटी रहय, चाचा के बेटी रहय, हमला ओकर से मतलब नहीं हे। दुर्गेश ला खोजे बर सुराग चाहिए। हाँ, एक बार बात करे लगहीच। कका, ते ओमन ला फोन लगा अउ पूछ ओमन कहाँ हे। अगर जरूरत पड़ही ना, त ओकर से मिले ल घलो जाबो हमन। हव, लगात हंव। हेलो, हेलो, रोशनी बेटी, कहाँ हस? हाँ, ठीक हे, ठीक हे। का कहिस गा? अरे, गार्डन में बुलाए हे, उहें पूछ के आहू। ले त हमन जावत हन गा। अरे, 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 अरे। फोन आत काखर यार? अननोन नंबर से फोन आए हे, पहली बार लगा हे वो। अरे रख यार, एक तो ऐसे दिमाग खराब हे। रख तो, कोनो रहा हे। अरे जा तैयार हो बे, टूरी मन से मिले जाना हे। अरे कैसे नहीं आथे, कतका बेरा हो गे? अरे देखत रही ना, आही तो, थोड़ा सा इंतजार कर ले। तुमन अमित अउ सोनू हरो ना? हाँ, हाँ, मैं अमित हरव। ते रोशनी हरस ना? हाँ, मैं रोशनी हरव। अउ मैं अस्सु हरव। हाँ, त बताओ, इहाँ काबर बुलाए हो तुमन हमन ला? दुर्गेश के बारे में पूछना रहिस हे। तुमन का बात करे ओकर संग म तेन ला? हाँ, बात होय रहिस हे। फेर मैं काबर बताऊँ तुमन ला का बात होय रहिस तेन ला? उही बात ला पूछे बर आए हन कि तुंहर बीच म का बात होय रहिस हे। हाँ, कुछ खास बात नहीं होइस हे। हाल चाल पूछिस हे मोला अउ 500 रुपया मांगिस हे मोर मेर ले। हाँ, त तैं ओला 500 रुपया दे दे। ए ह का, महू ह 500 रुपया दे हंव दुर्गेश ला। तहू 500 दे हस, उहू 500 दे हे। अउ ओखर दोस्त ह घलो 500 रुपया दे रिहिस ओला। वो ह 1500 रुपया करिस त करिस का हे? तुमन जानहू का करिस तेन ला। पैसा दे के बाद अउ कभू मिले हे दुर्गेश सन? नहीं, ओ दिन के बाद हमन मिलेच नहीं हन। नहीं मिले हो ना? ले बस ओतने भर पूछना रहिस हे, अब तुमन जा सकत हो। पक्का हमन जा सकत हन ना? अउ कुछ थोड़ी पूछना हे? हाँ, हाँ, पूछना रहिस हे। हाँ, त बोल। तोर इंस्टाग्राम आईडी मिल जाही का? हट, रोगहा नहीं तो। चल। अमित, ये मामला कुछ ज्यादा ही गड़बड़ लगत मोला। अरे, मोला भी कहीं समझ नहीं आत, होवत का हे? ये फेर अननोन नंबर से फोन आवत हे। ये सारा दू बार हो गे लगावत। रख यार, ये सारा फेर परेशान करही। रख देथंव कोन ना कोन। चल। अब देख तू, अब देख तू। देखत हव रे, जतका के मैं ओला 500 रुपया नहीं देंव, ततका के जन जन मेर पैसा मांगत हवय। वो पैसा ल करही त करही, का करही? कका, अभी कहीं सबूत नहीं मिले हे अउ कुछ जानन घलो नहीं। वो पैसा को करे हे त करे का हे? हाँ, अभी सबे बात तो अंदाजा में चलत हे। अरे मोला कोई समझ में नहीं आत रे बाबू, न तो पुलिस कुछ कर पाइस, न तुहू मन कुछ कर पाए। त फेर करन त करन का? अब एकेच रद्दा बचे हवय, मोर बात मानहू त। का रद्दा हे? अब हमन ला बइगच मेर जाय ल पड़ही। तो फेर चालू हो गे कका, उमन काही नहीं जाना, पूरा ढोंगी रहिथे उमन। अच्छा, तो सब पता हवय। हाँ, त बता, दुर्गेश कहाँ हवय? ओला तो महू नहीं जानव गा। हाँ, त चलो, सुन लेथन एक बार ओखरो बात ला। जय श्री राम। बताओ बच्चा, का परेशानी हे? बैगा महाराज, ए हमर कका हरय, एकर टुरा के नाम दुर्गेश हे। 3-4 दिन होगे लापता हे, खोजत हन, मिलते नहीं हे। अउ सबसे बड़े समस्या हे, जन जन मेर 500-500 रुपया मांगत रहिथे ओहा। बस, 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 तैं कुछ मत बोल, आगे के मैं बता। जय श्री राम। हाँ, हाँ, आज आगे, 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 आगे। अब मोर सुना, ओखर नाम दुर्गेश हे, वो 2-3 दिन से लापता हे ना, अउ तुमन खोजत हव लेकिन मिलत नहीं हे। अउ सबसे बड़ी बात, वो सब्बो झन 500-500 मांगे हे ना। एमा का बड़ी बात हे? एला त हमू मन जानत हन। तोला पहिली ले बोलेंव गा, ए बाबा मन ढोंगी रहिथे, जबरन के यहाँ से। चल तो सोनू तैं। अरे बात ला सुन लो रे बाबू हो। अरे, अरे, रुको ना यार, जाहू चल दू भैया, लेकिन मोर दक्षिणा तो दे के जाओ। दक्षिणा? कतका कन दक्षिणा देबो? 5000। 5000? एला धर। अरे जा ना यार, तहूँ एकदम हे करत रहिथस। अउ दुनिया के मनखे मन ल चोदू बनाथे, का कहथे? अरे छोड़ ना यार। अरे काला छोड़ी, वो सारा बइगा कहीं जाना ना कहीं, वत्ता बात ला पुलिस वाले घलो जानथे, हमू मन जानत हन। 5-5 हजार रुपया मांगत एकदम। अरे छोड़ ना, सब बइगा इसने रहिथे। खराब। काका। मोर बेटा। मामला गड़बड़ लगत काका। काखर फोन आत रे? ये पुलिस वाले के फोन आत रे। उठा, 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 उठा। हेलो। अरे सुन, तोर लड़का कहाँ हे, तेखर लोकेशन मिल गे हे। सही में सर? हव, लोकेशन भेजत हँव मैं हा, तुमन ओती बर जाके अपन देख लो। आपो मन आ जाते सर। अरे यार, अभी तुमन जावा, मैं छत्तीसगढ़ से बाहर हँव, फोन के संपर्क में रहूँ। अरे अइसन थोड़े बनही सर, आप मन आ जाते तो बढ़िया बन जातिस। तुमन ला जाना हे तो जावव, नहीं तो मत जावव। अरे यार, इहू पुलिस वाले हा। चलो फिर चलथन। रुको काका, ये दुर्गेश के फोटो देखत हव, किडनैप करे तइसे लगत हे। पाँच छह झन होही घलई मन हा। खाली हाथ जाबो त नी बनय, कम से कम हमर सुरक्षा बर काहीं धरे लगही हमन ला। अरे काका अभी जिंदा हवय रे। तैं काय कर लेबे? अरे मैं तो हँव, चलो ना तुमन हा। अरे दादा रे। अरे भाई, मोर डंडा तो दे यार। बेटा, पुलिस वाले इही लोकेशन ला भेजे हे। इहीं हवय तो टुरा हो। चलो घुसो रे। जय बजरंग बली। जय महिष्मती। राजा जी। देखना बे। मोर बेटा। काका, इहाँ होवत का हे गा? इहाँ किडनैप नहीं होय हे, नाचा पार्टी चलत हे। अरे बाबू, तुमन? हव, हमन। अउ तैं इहाँ साड़ी पहिन के नाचत हस? हमन सोचत हन तोला कोनो किडनैप कर ले हे। का होगे दुर्गेश भाई? ये हमर घर के डोकरा हे ना, भारी अति करे धर ले। पिए बर पइसा हे ओखर में, फेर मोला दे बर नहीं हे। एक आध दिन अइसे लापता होहूँ ना कि खोजे म नहीं पावय। बन गे वीडियो रे। एक नंबर बने हे। देखा मोर ददा मेर भेजन दे। ये देख नहीं है। मतलब तैं किडनैप उडनैप नहीं होय हस, लापता होय के बहाना मारत रहेस। हाँ। चल मान ले लापता होय के बहाना मारे हस, त एको घा फोन काबर नहीं करे हस पइसा मांगे बर? अबे कोदो, तुमन ला पीट पार दूं, के घा फोन लगाबे, उठाना नहीं। तैं हमन ला फोन करे हस। ए फेर अननोन नंबर से फोन आवत हे। ए सारा दू बार होगे लगावत। रख यार, ए सारा फेर परेशान करही। रख देथंव कोन ना कोन। चल। अरे ये तो समझ आगे हमन ला, पर जेन जेन ले पैसा मांगे हे, ओखर का करे हे? गुस्सा नहीं हो तब बताहूँ। अरे गुस्सा नहीं होन यार, तैं बता ना। मोर तीन झन सेटिंग हवय, उन तीनों झन के बर्थडे के साथ आ गे रहिस हे। तेखर जी 1500 रुपया मांगे हंव बर्थडे मनाए। अरे तीन तीन झन सेटिंग? ए थमा ले आगू निकल गे काका। बाबू, मैं तीनों झन से अब्बड़ मया करथंव गा, अउ तीनों झन बर लाय हंव, तेखर सेती बर्थडे मनाना जरूरी रहिस। अबे काखर फोन आगे? भाई, मोर चौथैया सेटिंग के फोन आए। खत्म।